जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल म रीना देवांगन म। त संगवारी हो, आप मन कैसे हव? आशा करत हों कि आप मन ह सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो, अउ हमू मन सब झन बने बने हवन। तो संगवारी हो, आप मन ला मैं ह तो दिवाली के मैं अपन कपड़ा उपड़ा ले रहे हों, शॉपिंग करे रहे हों, तेला तो आप मन ला मैं ह दिखा रहे हों, पर मैं ह जो का बोलथे लक्ष्मी पूजा के दिन अउ शॉपिंग करे रहेन हमन जाके, ओला आप मन ला मैं ह नहीं दिखा पा रहे हों। तो मैं सोचे हों कि संगवारी मन ला भी लक्ष्मी पूजा के जो शॉपिंग करे हों, ओकरो तो वीडियो दिखा देना चाहिए ना। तो ओकरे कारण मैं ह आज अपन बर एक नया व्लॉग लेके आ हों आप मन के लिए। तो अपन लक्ष्मी पूजा में का का शॉपिंग करे हों, ओला चलो आप मन ला मैं ह दिखावत हों। तो पति देव ह ना, लक्ष्मी पूजा के दिन अपन लिए खरीदे हे, लैपटॉप खरीदिस हवय, त ओला चलो आप मन ला मैं दिखात हों कि पति देव ह आखिर लैपटॉप कौन सा कंपनी के खरीदे हवय तेला। तो चलो दिखात हों। तो चलो संगवारी हो, एकर अब कैरी बैग से एला कर देथन ओपन। तो टेन टेन, देखो संगवारी हो, ये वाले लैपटॉप ला खरीदे हवय पति देव हा, जो हवय एसर कंपनी के हवय। देखो मस्त हे हा, हमर लैपटॉप हा ब्लैक कलर में दे हवय, एकदम भी कालाच नहीं है, थोड़ा सिल्वर टाइप में पैटर्न में हवय हमर लैपटॉप हा। अउ ये पीछे में दे हवय, एकर जो कंपनी रथे, ओकर जो ब्रांच रथे, ओकर सब नाम वाम दे हवय ए हा। तो चलो एला आप मन ला ओपन करके दिखात हों एला। तो ये देखो संगवारी हो, हमर लैपटॉप हा जो कुछ ओपन करे के बाद मा कुछ अइसने दिखत हवय। तो देखो कैसे लागत हे तेला आप मन ह बताहू। और यहाँ पे स्क्रीन में ये देखो टच करके भी सिस्टम दे हवय और माउस के भी सुविधा हमर लैपटॉप में दे हवे। और ये हा पूरा मस्त ब्लैक कलर में हे और एकर जो नीचे के साइड हवय वो ब्लैक कलर में दे हे। और ये जो लैपटॉप हेवे ते मस्त पतला हेवे, जो हे ना एकदम मोटा नहीं है। हाँ, ये देखो मस्त पतला हवे। और मोला तो लैपटॉप हा बहुत ज्यादा पसंद आइस हवय। और खास करे हमर लैपटॉप हा लक्ष्मी पूजा के दिन आइस हवय, तेकर कारण अउ हमर मन के लिए बहुत ही ज्यादा स्पेशल हवय। तो हमर लैपटॉप हा आप मन ला कैसे लागिस हे तेला आप मन हा कमेंट करके जरूर बताहू। और ये लैपटॉप के साथ में ना हमन ला कुछु कुछु सामान तको मन मिले हवय। तो चलो मैं दिखात हूँ का का सामान मिले हमर लैपटॉप में तेला। तो ये देखो हमन ला गाँव जाय बर मिले हे बैग। नहीं संगवारी हो, मैं तो मजाक करत हूँ। ये हा हमन ला मिले हे लैपटॉप के साथ में मिलिस हे ये वाले बैग हा, देख लो। ये हा एसर के नाम भी तको दे हवय। और ये बैग हा बहुत ही ज्यादा अच्छा हे, मस्त मजबूत हवय। ये देखो एक मस्त पट्टी मन मोटा मोटा तको दे हवय। अउ एदे मस्त चैन दे हे, दू तीन ठन अइसे चैन मन ला दे दे हे, अउ अंदर साइड में तको चैन दे हे। तो अउ एकर साथ में का दिस हे लैपटॉप के साथ में, उहू ला दिखात हूँ। एकर बैग अंदर में मैं हा रख डले हव। तो ये देखो हमन ला एकर साथ में दिस हवय माउस तको दे हे कि अगर मान लो कि हमन ला इसे उंगली करके स्क्रीन में हमला टच करे के मन नहीं लागत हे ना, तो हमन हा माउस के भी सुविधा से हमन हा लैपटॉप ला यूज कर सकथन। तो ओकर कारण हमन ला फ्री में दे हवय ये वाला लैपटॉप के माउस ला ना फ्री में दे हवय। अउ एकर साथ हमन ला दिस हे ये वाला साफ करे के दे हवय, लैपटॉप ला साफ करे के क्लीन you करके दे हवय, एकर नाम ये देखो आप मन हा। तो यहू ला जेल टाइप हवय हा, यहू ला साफ करे बर दे हवय। तो हमर लैपटॉप में ना संगवारी हो बस अतने कन सामान दिस हवय हमर लैपटॉप ह। त कैसे लागत हे अपन लैपटॉप त जरूर बताहू। तो लक्ष्मी पूजा के दिन अउ का खरीदे हे मम्मी हा? तो मम्मी खरीदे हवय चांदी का सिक्का खरीदे हवय। तो ये देखो अतना बड़ खरीदे हवय मम्मी हा चांदी के सिक्का ला, जेमा ना लक्ष्मी माता हवय। ये देखो बीच में हवय लक्ष्मी माता हा, अउ ए साइड सरस्वती माता हे, अउ ए साइड हवय हमर गणपति महाराज जी हवय, गणेश जी हा। तो एकर जो पीछे में हवय लक्ष्मी, जो चांदी के सिक्का हवय ना, तेकर पीछे मा ये देखो यंत्र जैसे बने हवय, जो हा बहुत ही प्यारा लगथे, एकदम सुंदर लगथे जब ये यंत्र। अउ खास कर ना मोला तो चांदी के सिक्का हा बहुत ज्यादा पसंद हवय। अउ हमर यहाँ ना मम्मी हा हर साल इसने चांदी के सिक्का लक्ष्मी पूजा के दिन मा खरीदथे ये हा। तो येला खरीदिस हे, मतलब लक्ष्मी पूजा के दिन खरीदिस हे मम्मी हा चांदी के सिक्का ला। तो ओकर बाद आप मन ला मैं दिखात हूँ, मोर पापा हा जियो फोन खरीदे रिहिस हवय, त ओला तो मोर पापा हा ना धनतेरस के दिन खरीदे रिहिस हे, त ओला तो मैं देखा डले रहे हूँ, पर सोचे हूँ कि ना संगवारी मन ला तो पहले देखा डले रहे हूँ, त फिर सोचे हूँ कि जब सबो चीज मैं देखावत हूँ अपन लक्ष्मी पूजा के दिन जेन खरीदे हूँ तेला, त उहू ला तो देखा देना चाहिए ना। तेकरे कारण मैं हा आजो आप मन ला वो पापा के जियो फोन ला देखावत हूँ। तो ये हरे हमर पापा के जियो फोन हरे, जेला लक्ष्मी पूजा के दिन खरीदिस हे पापा हा। सॉरी, धनतेरस के दिन खरीदे हे, धनतेरस के दिन खरीदे हे ये वाला फोन ला। त पापा ह एंड्रॉयड फोन इसे चलावत रहिस हवय, पर वो बिगड़ गिस हवय, उतना जमिस नहीं है पापा से। त पापा सोचिस हे कि मैं यही वाला फोन लेथंव, ए दरी जियो फोन ट्राई करके देखथंव कहिके। त ओकरे काम पापा ह ना जियो फोन खरीदे हवय। तो ये देखव, हमर पापा के जियो फोन हरे। एमा भी ऐसे सारे फंक्शन दे हवय, भले कीपैड दिखत जरूर रथे संगवारी हो, पर आजकल ना एमा भी बहुत सारे ऐसे फंक्शन देथे, जैसे कि FB, WhatsApp और यूट्यूब। एमन ला तो हमन ना एमा चलाई सकथन ना, तो एमा भी मस्त सबो फंक्शन मन दे हवय। तेला खरीदे पापा ह अपन धनतेरस के दिन खरीदिस हवय। तो अउ आप मन ला बताना चाहत हव, मोर पति देव ह मोर लिए का खरीदे हे, बतावत हव। तो मोर पति देव ह मोर लिए ना लक्ष्मी पूजा के दिन उहू खरीदिस हे, मोर लिए मंगलसूत्र खरीदे हवय। तो मंगलसूत्र कइसने हवय, तहू ला आप मन ला मैं दिखात हव, पर आप मन ला दिखाए से पहिली बता देना चाहत हव कि वो मंगलसूत्र के जो डिजाइन हवय ना, वो ह ना बहुत ही ज्यादा सुंदर हवय, एकदम मोर बहुत ही ज्यादा पसंद आइस हवय। तो चलो देरी नहीं करथन, ओकर डिजाइन ला आप मन ला मैं ह दिखावत हव कि कइसने वाला मंगलसूत्र खरीदे हवय तेला। तो ये देखा संगवारी हो, मोर मंगलसूत्र के डिजाइन ह कुछ इस प्रकार से हवय। एमा मस्त करिया कलर के मोती हवय अउ मस्त क्रिस्टल वाला मोती हरय ए ह। अउ एकर जो पेंडल हवय ना, उहू ला आप मन ला दिखात हव, बहुत सुंदर हे ओकर डिजाइन ह। ये देखो आप मन ह, एमा मस्त लव बर्ड बने हवय। ये जो मंगलसूत्र हवय तेमा बहुत ही ज्यादा ना ये सुंदर हवय, मोला तो बहुत पसंद आइस हे। त चलो आप मन ला मैं ह ना एक बार पहिन के दिखावत हव कइसे लागत हे तेला। बताहू आप मन ह मोर में कइसे दिखत मोर मंगलसूत्र ह तेला। तो ये देखो संगवारी हो, तो ये देखो संगवारी हो, मोर मंगलसूत्र ह कइसे लागत हे मोर में, बने दिखत हवय ना, अच्छा दिखत हे ना मोर मंगलसूत्र ह। आप मन ह कमेंट करके जरूर बताहू कि मोर मंगलसूत्र के डिजाइन ह कइसे लागत हे। त संगवारी हो, हमर लक्ष्मी पूजा के दिन म जो सामान खरीदे हव, ओला तो आप मन ला दिखा डले हव। तो ओतना कन जो सामान दिखा हव, ओमा आप मन ला कौन सा सामान ह सबसे ज्यादा पसंद आइस हवय, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो ह कइसे लागिस हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आगे होही, त लाइक कर दू, शेयर कर दू अउ कमेंट कर दू। अउ नीचे में जो लाल कलर के सब्सक्राइब लिखा रथे ना, ओला आप मन ह दबाए बर झन भुलाहू। अउ आप मन ह यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल में जरूर सेट कर लू, ताकि हमर जब नया नया वीडियो आए ना, तेकर नोटिफिकेशन ना संगवारी हो आप मन के पास मा पहुंच सके। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।